ओहो, देख आज मैं लाइट बंद करनी भी भूल गई, या तो मैं ही कर दूँ ले। बेटा मीनू, ए बेटा मीनू। हाँ। ए बेटा, नू कहूँ थी, ये लाइट चसती छोड़ राखी तन्ने, ये बंद तो कर देंदी। तन्ने बंद कर दी तो के जोर पड़ गया? बेटे, इतनी छो में ना बोले। मैं तो नू कहूँ थी, जे लाइट बळेगी तो बिल आवे है, तन्ने बेरा है ना। मेरा बेटा तो कमा कमा के थक लेगा। मेरे ऊपर तो रो मन्ना, कमा कमा के मर लेगा। लाइट तन्ने बंद कर दी तो के तेरे हाथ टूट गए? ये तो ऐसी बात तो कोनी, मैं तो बंद करने की कही थी, मैंने कर भी दी। मैं तो यही कहूँ थी, देख अपना बिल आओगा, हैं? सुबह निकले है वो, सांझ के आवे है, तन्ने बेरा है उसका। मेरा रोना है ना, तो मैं तो चली जाऊंगी, रह लियो थम माँ बेटे। ना बेटी, इसी बात कोनी करे, रह जा, कर ले तेरा काम करे जो। कर लिया काम मन्ने तो, मैं तो या चाली अपना घर में। देख ले, इस बहू ने भी कतई समाई कोनी। पर स्याणा आदमी सही कह है, आजकल भलाई का जमाना तो सै ही कोनी। इब कही तो नू ही थी, भाई, ये लाइट चसती छोड़ेगी नू, खर्चा किसका? अपना ही। फिर भी एक बात कही, उसकी सौ सुनाई है मेरे तै। प्यार तै बोलण का तो दूर, नू भी कोन कही भी, चलो माँ ठीक सै, कोई बात ना, मैं आप बंद कर दी। प्यार तै बतला लिया, उसे में काम हो जा। राशन पाणी लेके ऊपर चढ़ गई, बता। कोई फायदा कोनी संतोष, तू ही अपना मन समझा ले, कहने की टाल कर दे, जे घर बसाणा छोरे का। यार कोनी भाई। मेरा छोरा आ गया, मैं के जवाब देऊंगी भाई? भाई राम राम। राम राम। मीनू ठीक सै भाई? हाँ बाबू, राम राम। राम राम। मीनू ठीक है? ठीक हूँ बाबू। अच्छा, बटेऊ भी आया है? ना बाबू, वे ना आए, मैं अकेली आई हूँ। अकेली आई है, नू कुकर बताए भी कोन तने? बतानी के थी बाबू, मेरी सासू है ना, रोज कळे राखे मेरे जी ने। तेरी सासू कळे राखे? के कळे राखे? ले बैठ, पहले मन्ने बता। बाबू, मेरी बात मान ल्यो, मैं इलाज बांध दूंगा बुढ़िया का तो। समझे भाई, तू थोड़ा सा समाई रख, कोई बात। थम मेरी तो मानते ही कोनी। अरे मैं बस, तू तो मान जा कर। बाबू, छोटी छोटी बातां पे ताने देई जा हैं। तेरी सासू के बटेऊ भी? बटेऊ तो कुछ ना कहता बाबू, मेरी सासू ए ना रुकती। अच्छा, फिर तेरी सासू का हिसाब इलाज बांध दूं मैं, तेरी सासू तो कदे भी कोनी करे। किम्मे कर बाबू, पर इसा कर दे के हाँ बस मन्ने अच्छी भी नहीं लागती घर में, चाहे कुछ भी कर, मन्ने नहीं बेरा। और ना तो मैं कोनी जाऊँ उड़े। नू कर बेटा, तू आराम कर, मैं सोचूं इस बारे में, ठीक है? ठीक है बाबू। हाँ। बेटी का तो भूत सवार हो रहा है, कोनी समझा देंगे, मैं दी। सासू का तो इलाज बांधना पड़ेगा भाई। कोनी, आऊँ मैं, एक बार जाके आऊँ। हाँ बेटा, आ गया। के बात, न्यू क्यूकर लेट रही है? बेटा, के बताऊँ, क्यूकर लेट रही हूँ। ठीक तो सै? ठीक कने ठीक के सूं, या बहू ठीक रहण देगी तो। के हो गया, कड़े गई वा? कित जाणा था बेटा, अपणा घरां गई वा। घरां गई? मन्ने तो बतांदे ने भी शर्म आवे है, कोई बात है। क्या होया? बात बताता हूँ, क्या होया? अरे बेटा, लाइट चसै थी। अब मन्ने नू कह दी, बेटा देख, अपना ही बिल आवे है। अच्छा। ठीक है, मैं बोले, रह लियो तम माँ बेटा दोनों, मैं तो म्हारे घरां जाऊंगी। मन्नै तो ना खुद नै शर्मिंदगी सी महसूस हुआ है। माँ, वा तो हो बहाने, कोनी बसाणा उसनै। ए बेटा, वा बात होगी घर आण लोगां नै तमाशे, लोग बूझेंगे तो क्या जवाब दूंगी मैं? मतलब तेरी भी चोर हो ली, तू भी न्यू सोचदा होगा ना, माँ ने मेरा बसा बसाया घर उजाड़ दिया। टेंशन ना ले, किमे कोनी सोचूं मैं, ठीक, मन्नै उसका बेरा है, जिसा सुभाव है, ठीक सै। नहीं बेटा, मैं तो बेटी, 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 बेटी करते को छिकू मैं। ना। कदे जोर की ऊंची आवाज में तो मैंने उस तरह रुक्का भी नहीं मारा। माँ, मन्नै बेरा है सारी बातां का, और इब एक बात और सुण ले मेरी। बता। तैं दाब दे के नू ना कह दी उसनै ल्याण चल्या जा, मैं कोनी ल्याऊं। छिक के रह आओगे अपणे आराम तै, और जब छिक के आ जाएगी ना, जिदे रखा नहीं टाला अपणे। तो बेटा, ल्याणी तो पड़ेगी। ना माँ, गई ना अब तो आप्पे आओगी, फोन करेंगे ना, बुलाऊंगे धक्के तै, जिद जाऊंगा नहीं, तू ना कह दी, ठीक सै? बेटा, जिस तरीके तन्नै सही लगे। हाँ ना, तू आराम कर ले, और ले मैं बनाऊं रोटी तेरी खातर। ठीक सै? बेटा बना दी थी मैंने, खा ले तू जा। ठीक सै माँ, फिर। ठीक। कर ले आराम, कर ले आराम। कर लूंगी, कर लूंगी, जा तू। बता, मन में तो सोचता ही होगा, भाई माँ ने जरूर किमे ना किमे कही होगी। मैं तो बेटे की भी चोर बन गई। पर वही बात है, जो कर्मां में लिख रखा है, वो तो होणा ही होणा। दिखा है, बाबू किमे राह घाट करेगा, बढ़िया इलाज बांध दे ना, फिर बढ़िया काम बनेगा। फिर देखूंगी मैं उनने, क्यूकर बीच में टांग अड़ावेगी। मीनू, ए मीनू। हाँ बाबू। आ जा बेटा, बैठ। के कहती तू, तेरी सासू? हाँ बाबू। तेरी सासू तो चूं भी कोनी करे। तने या देख, या दवाई है या। क्या की दवाई बाबू? या दवाई है नी, तेरी सासू ने दे दिए खाणे में गेर के। अच्छा। और एक महीने पाछे मरेगी। बाबू, मन्ने तो वा एक सेकंड भी अच्छी नहीं लागती, एक महीना तो बहुत है। तो जांदे मर जाएगी, तो शक हो जाएगा, बहू ने मार दी। या दवाई दिया पाछे एक महीना पाछे मरेगी। और एक महीना तक तने के सेवा करनी है उसकी, के सेवा करनी है? पैर दाबने, टेम पे खाना देना, बार बार माँ जी, माँ जी, इसके बार बार रहना, ठीक है? और लोगों का भी शक कोनी होगा, ठीक है नी? कह तो सही है बाबू। हाँ। सेवा करूंगी, मरेगी पाछे, तो किए न शक ना हो। किए न शक ना हो, ले, या दवाई, और कोई दिक्कत कोनी है, कोई दिक्कत आ जाए तो फिर मन्ने बता दिए। तो जाऊं बाबू फिर मैं ही? हाँ, इब जा तू, तेरी सासू का तो काम मैंने बांध दिया, और बटेऊ आ जाएगा, बुला लूंगा, मैं उससे भी बात कर लूंगा। और जै तने सेवा नहीं करी। ना बाबू, चिंता ना कर, मैं आप कर दूंगी सारी सेवा, पा भींचने, रोटी टेम पे, लत्ते, सब कुछ। चल ठीक सै, अभी तो तेरी चालण की तैयारी कर ले तू। ठीक सै बाबू। ठीक है। दाऊ समझा दी नहीं बुआ? दाऊ समझा दी, कोई चिंता की बात कोनी। देखिए कदे जांदी फेर वा तमाशे दिखावे। ना, सारी बात समझा दी मैंने, एक बार कुछ कोनी बोले, कोनी, तुम्हें कोनी करे। मैं तो पिताजी पहले भी कहूँ था कि रोले रुदा में किमे कोनी, माँ की सेवा कर, म्हारा और घर में सै भी कौन? हैं? तीन जी हाँ, आराम तै काम करे, ओड्डा बहरा खावे, कोई रोक ना टोक ना। पर बेरा नी इसका के ध्यान में आवे। कोई बात नहीं, इब समझ गई। चलो। इब समझ गई तो भी कोई बात नहीं। ठीक है पिताजी। मीनू, आ जा, चालण की कर ले तैयारी। चालण की तैयारी कर ले बेटा, बटेऊ आ रहा है। कर रहा। माँ। हाँ बेटा। ले दूध पी ले। तो बेटा, तन्ने बेरा कोनी, दूध मैं के पिया करूँ, चाय मंगाई थी मैंने। कोई बात ना माँ, दूध पिया कर तू। ले, अर ले पां दबा दूँ। ए बेटा, रहण दे, आदत सी हो जाएगी फिर मन्ने। कोई बात ना, फिर मैं रही रे दबाण आली, तू टेंशन ले हो। बेटा, देख तू। इधर हो रे। अच्छी बात करे है। ले, ये भी समझ गई तो। लागे बस टाइम पूरा हो गया मेरा। ना माँ, इसी बात मत करे, हो जाएगी ठीक। हम टाइम पे दवाई देण लाग रहे, डॉक्टर के लेके जाण लाग रहे। ए बेटा, जो छोटी मोटी हारी बीमारी माँ हो जाया करे, ठीक सै। बेटा, जो लिख राखी है मेरी मौत, उसमें के टाल सका है? तू के हाथ दे देगी आगे, भाई ना, माँ ने कोनी लेके जानी। माँ तो जावेगी, वो दिन पूरे होगे माँ के। माँ, तने कितना कोनी जानती मैं, ठीक सै। बेटी कोनी थी मेरे, पर तन्ने आके वा कमी पूरी कर दी। ठीक है, ये मेरे बर्दाश्त तै बाहर है बेटा, इनके मैं बहुत बड़ा। माँ, इसी बात क्यों करे है? मैं रही, मैं तेरी बेटी हूँ, ठीक सै। ये तो मैं कहण लागी बेटा, तन्ने बहुत सेवा करी मेरी। बस ये बस। बस इब ना ठीक हो जाएगी, बहुत जल्दी हो जाएगी। इब कुछ दुख तकलीफ है वो बता, किमे दुख है, फिर लेके चालूं ना। बेटा, मन्ने दुख है सारा किमे, ये मेरे दिन पूरे हो गए। ना माँ, नू मत बोले, ठीक सै, हो जाएगी ठीक। आपका बेटा ने बुलाऊं? हिम्मत कोनी बेटा, इब तो चाहे कोई सा भी आओ, बस किमे फर्क कोनी पड़ना। ले मन्ने लेटा दे तू। लेटेगी माँ, रुक जा तो। कमर बहुत दुख है। ले, लोट जा माँ। आराम से, आराम से। अरे माँ, ये थोड़ा उठा ले तो ठीक सै। ले, सर भींच दूँ माँ। कर आई सारा काम? हाँ, कर आई सारा। सही करया। एक बात सै मीनू। की लागी पड़ी थी। हाँ, एक बात सै मीनू, तन्ने भी ना सही काम बांध राख्या है, सच में। माँ की बहुत सेवा करे तू। करनी पड़ेगी सेवा तो, मैं नहीं करूँगी तो और कौन करेगा? हाँ। बाबू ने जो कोई बात बताई ना तन्ने, सारी पुगाण लग रही है। तो अच्छी बात करो हो, मेरा बाबू की ना मानूंगी मैं तो किसकी मानूंगी? फर्क दिखा है बाबू की बतावड़ी बात। मैं बताई तो एक भी कोनी समझ में आई तेरे। बाबू ने बताई ना जिदे मानी है तू भी। और के? लाकड़ माँ का खांसी उठ रही है, रुक जा। हाँ, माँ ऐसे आऊँ सूं मैं, देख आऊँ। जा। एक बात सै भाई परवीन, मीनू वास्तव में माँ तै बहुत प्यार करे। देख ले, खांसी इसने सुनी है, मन्ने कोनी सुनी। मैं भी देख लूँ कदे भाई कोई दिक्कत हो जा, बुढ़ापे में तकलीफ सी हो जा सके। माँ, माँ, क्या हो गया? ए बेटा, मेरा कोनी सांस चढ़ा है। हाँ, दवाई ना ली है ना, दवाई का टाइम हो रहा है, मैं दवाई लेण का हूँ। ठीक सै बेटा, ले ले। माँ। हाँ बेटा। के बात हुई? ए बेटा, कांच सा दिखा रहे सारा। के माँ, तन्ने कै बार कह ली मन्ने के चाल तन्ने किसी हांसी बढ़िया डॉक्टर के ले चालूंगा। तैं गाम वाले डॉक्टर पै दवाई ले जा। तू दवाई ले। ले ले। ठीक हो, किसे तो हो जाऊंगी रे। कोनी हो, नू लागे मन्ने, दिन पर दिन बिगड़ती जा तबीयत। ले ले। लोट जा माँ। देख ले, के भला करे किसे, कितनी सेवा करे मेरी। ओहो। हाँ, चिंता बहुत है माँ तेरी। और तो। मीनू ना। ओके, मेरे तो बेटी आ रही है, बेटी की कमी थी, वा इसने आके पूरी कर दी मेरे तो। हाँ माँ। एक सारी हाण आगे पाछे हो रहा है मेरा। तो लोगों को मैंने देखो हूँ, टाइम से टुकड़े भी कोनी दे। अरे या देख। ठीक सै माँ, तू आराम कर ले, हैं? ठीक सै बेटा। और नहीं, तन्ने ले चलूँगा मैं हांसी। ठीक सै। ठीक सै बेटा, हो जाएगी मैं ठीक। जितने भगवान ने दिन घाल रखे हैं, उतना किमे कोनी हो मेरा। ठीक सै माँ, कर ले आराम, हैं? ठीक सै। ठीक सै। ए भगवान, तेरे आगे यही अरदास करूँ, इसी बहू हर किसी घर में हो, जिसे मेरी आ रही है। ये कितनी सेवा करे मेरी। बना ली सब्जी। ले, या बुढ़िया भी और थोड़े दिन की है। अर इसने नू लागे है मैं सेवा करूँ हूँ, मैं सेवा करूँगी इसकी? कद्दे भी ना। बुढ़िया सेवा के चक्करां में जहर खान लाग रही है, बेरा तो पाछे पाटेगी तने, इब तो करवा सेवा। ले माँ। बेटा, कितनी सेवा करेगी, बस कर इब। रोटी खा ले माँ तू चुपचाप। आराम तै माँ, आराम तै। बेटा मीनू कितनी अच्छी है, देख, कितनी सेवा करे मेरी। देख, माँ तो सोती सोती भी मेरा बारा में इतना अच्छा सोचे है। मैं कितनी अच्छी हूँ, मैं इसने मारण की कोशिश करूँ, जहर देण की कोशिश करूँ इसते, ये तो बहुत गलत करूँ मैं। हाय मीनू, देख तू के जुल्म करण लाग रही है। माँ तै भी बढ़ के प्यार करे सासू, और मैं उसने मारण की सोचूं, उसने जहर देऊं हूँ। जब वा ए ना रहेगी तेरे धोरे, तो है के फिर? कुछ कोन्या इस घर में। वा बैठी दिखे तो सब किमे दिखे है। बहुत बड़ी गलती करण लाग रही है या तो तू। के करूँ? बाबू तै बात करनी पड़ेगी, बाबू ए किमे समाधान बताओगा। माँ की तो तबीयत यार ज्यादा बिगड़ गई यार। के करूँ? के सोच में बैठे हो? के सोच में बैठा मीनू? माँ की चिंता हो रही है। हाँ, माँ की तो सै चिंता। दे आऊं। सुधार आंदा है कोनी? हो जाएगी ठीक, चिंता ना करो। और मैं नू कहूँ थी, हाँ। मैं एक बार मेरे बाबू तै मिल आऊं। आप बाबू तै रहण दे मिलण की, अड़ै माँ कानी ध्यान दे ले मीनू। माँ कानी ध्यान है, किमे गोली दवाई किमे तो देगा मेरा बाबू, बतावेगा। वो बात है, बड्डा स्याणा ने थोड़ा ज्ञान होया करे इन चीजा का। मैं हो आऊं और आप किते मत जाइयो, माँ के धोरे रहियो। ठीक सै, तावळ करके आ जाइए। 2 घंटे में आ लूंगी मैं। ठीक सै भाई मैं। ठीक सै भाई। सेवा तो मीनू भी बहुत करे भाई। चिंता तो इसने आप बहुत सै। चलो भाई परवीन, जौन सी बनेगी ना वा ओटनी पड़ेगी, और के करना। वो भी बैठा है वैद बुद्धा धोरे, बतास करके दवाई पानी करे। चल परवीन रे, माँ ने संभाल ले। बाबू, बाबू, मेरी सासू ने बचा ले बाबू। के बात बेटा? बाबू घणी बीमार हो रही है, मन्ने दे दी उसते जहर। बाबू, बेरा ए ना के हो रहा, वा ठीक ए ना होती, दवाई भी खूब दुआ ली डॉक्टरां के। वो पुड़िया सारी दे दी थी तन्ने? मन्ने तो सारी दे दी बाबू, थोड़ी बच रही उसमें। बाबू, कुछ भी हो, घर बिकता हो, किल्ले बिकते हो, सब किमे बेच दे, पर मेरी सासू ने बचा ले, उसके बिना कोई ना हमारा। तेरी सासू की सेवा करी तन्ने? मन्ने तो खूब करी बाबू। इब आएगी नहीं समझ में तेरे? मेरे तो आ रही है बाबू सारी समझ में। फिर मैं के पागल था कि तेरी सासू ने मारण की दवाई दूंगा? वा तो एक भभूत थी बेटा। भभूत थी बाबू? हाँ। क्यां की भभूत थी? बस वा अपणे राख आली भभूत बोल्या करे वा। और मेरे तै तो नू कहो थे एक जहर की दवाई, थोड़ी थोड़ी दे ही जाइए, मर जाएगी। समझाण खातर देई थी, थारा प्यार बनाण खातर, नू कट्ठे रहोगे तो प्यार बन जाएगा। फिर बाबू, मेरी सासू इतनी बीमार क्यूकर हो रही है? वा तो गरम सर्द हो रही है उसका, तो और 5-4 दिन में ठीक हो जाएगी। मैं के पागल हूँ, तेरी सासू ने मारूंगा, बता, तेरा घर उजाड़ूंगा, मेरा के ले हुआ? फिर मेरी सासू ठीक है बाबू? जमा सही ठीक सै, जमा 5 दिन में ठीक सै, गरम सर्द हो रही है उसका। बाबू, मैं तो डर गई थी, मखा मेरी सासू तो गई। ना, तो डरण की कोई चिंता कोनी, तू तेरी सासू की सेवा कर, नुए सेवा करदी रहिए, ठीक है, तेरी सासू 5-4 दिन में और ठीक हो जाएगी। मैं पूरी सेवा करूंगी बाबू मेरी सासू की। हाँ। मैं तो नुए भाजी आई हूँ उसने छोड़ के, मैं बाबू धोरै जाऊं, बाबू ए किमे इलाज बतावेगा बचण का। अर जा भी बीमार सै तो जाए के ना संभाल ले उसने। ठीक है बाबू। कोनी। जाऊं फिर मैं बाबू। हाँ, मरे कोनी, ठीक है। आया तो गई छोरी के समझ में, और ये समझ गई। तैं गाम वाले डॉक्टर पै दवाई ले जा। दवाई ले। ले ले। ठीक हो, किसे तो हो जाऊंगी रे। कोनी हो, न्यू लागे मने, दिन पर दिन बिगड़ती जा तबीयत। ले ले। लोट जा माँ। के भला करे किसे, कितनी सेवा करे मेरी। हाँ, चिंता बहुत है हमारी। और तो। मीनू ना। ओके, मेरे तो बेटी आ रही है, बेटी की कमी थी, वा इसने आके पूरी कर दी मेरे तो।